इजता गे जय चाला। बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना हापामुनी घाघरा गुमला की धरती नू सरना शक्ति झंडा विस्तार रूप नू एथरा लक्की रई और तागरा लक्की रई। एरर की बहुत ही दव लग्गिया। तो ई सुंदर समय नू प्रचार प्रसार नना गे नम्है ख़द्दर होरमर ईरियर आरिन बओन के, के के देखला छेवा, हाथ उठावा। देख के कैसन लागलो? बढ़िया लागलो। तो ईर होरमर ईरियर और काट झंडा मने आहाव देखला तो ने सुशीला? हाँ। काग देखले? 11। 11 ठो। तोय मया? हम भी 11। तोय? 11। और तोय? और गाछ के रूप में? के के देखला? तो मन्ने के रूप नू, झंडा के रूप नू विस्तार चिचकी रई और बिल्ली के रूप नू एथरा लक्की रई। तो नेखा एड़पन एथरा लगी अदी की परिचय तेंगो और साथ साथ नू पिंकी धरम आयो रई, जो कि धर्मेस सरना एड़पा शाखा नंबर 1 गही मुख्य धरम आयो हिको। तो अदिन बओन की निंग्है पद्दा नू इन्ना विस्तार झंडा रूप नू चाला आयो बरचा और एड़पन बहुत दुख तकलीफ रहचा और ई दुख तकलीफ गही बेड़ा नू इन्ना प्रकट मंजकी रई, विस्तार चिचकी रई। तो इदी के बारे में संदेश चिआ के। जय चाला आयो। जय चाला। हाँ, चल। जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना हापामुनी धरती नू नम्है जो धर्म गुरु चितरंजन बाबा रअदस, नाम होरमम 10 तारीख उल्ला एका दव लेम बसुआ पोकोटोली धरती नू प्रोग्राम रहचा, अइय्या केरका रहचा। अइय्या ती इन्ना जो ललिता धरम बहिन रई, इदी गही बहुत ही दुख तकलीफ और इदी गही शांति मल ख़क्खरआ लिया। पर इन्ना पोकोटोली जो प्रोग्राम रहचा अइय्या ती बरअर की इन्ना ई धरम बेटी गही एड़पा नू नाम जो धरम गुरु चितरंजन बाबस गही, चितरंजन बाबस दव कुन धरम बिल्ली डगियस और बिनती प्रार्थना नंजकम। उसके बाद नू पैरी गूटी इन्ना 11 ठो शक्ति झंडा दिस्तार चिचकी रई और मन्न गही हूँ रूप नू पूरा एड़पा नू दिस्तार चिआ लक्की रई। तो हे हमर आयो बाबा भाई बहिन, नेखय हूँ दुख तकलीफ रई, तो ने होरमर इसन झंडन चाला एंग धर्मेसिन एरा खातिर होरमर बरके और दव कुन चाला एंग धर्मेसिन ओन लोट्टा अम्मे तुन्दा गे कि नाम इन्ना चाला आयोन धर्मेसिन अम्मे तुन्दोत तो नमा गे दया और मया ननो और जो भी जिया नू कया नू दुख दर्द रओ आदिन धर्मेस चाला होरमिन तरकुटी ननो। तौंदम बअर की एन और ओंघोन जय धर्मे नना लगी। जय धर्मे। तो बढ़िया संदेश रई, होरमर बरके एरके अपना जीवन कल्याण ननके। ई मनुष्य जीवन नू बहुत मुश्किल से नम्है जनम मनी, बअनर की 84 लाख योनि नू जनम मंजका के बाद नू मनुष्य ही शरीर नू मनुष्य ही काया ख़क्खना बहुत ही भाग्यशाली और किस्मत की रई। तो इन्ना अपना जीवन कल्याण नना गे, मुक्ति के रास्ता नू एका गे और सुख शांति एड़पन अंड़सता गे इन्ना बरके दिस्तार झंडन एरके, पूजा ननके, प्रार्थना ननके और मल विश्वास नू आलर हूँ बरआ सकनर। एकासे एथरा लगी एकदम कलरफुल और बिल्कुल रंगीन, एकासे बाहरी जो सरना झंडा गड़चका रई आ रूप नू दिस्तार चिआ लगी। तो नीन तेंगा मइया, तोर नाम बताओ, का नाम हेको, तोर घर मालो है? हमर नाम ललिता उराँव है। और तोर दुख तकलीफ होत रहो ना? हमर दुख तकलीफ तो मुरुख परेशान है, 1-2 महीना होए जात है। तो हम पिंकी आयो के कहली कि बचाओ आयो हमके कहली, तिकर भिरे हम गिली, तो झइर मन देलक, सब कुछ करलक, तब घर आली तो ठीक लगलक हमके। तब घर मन बंधुआव कहलक, तो हम घर दुरा लिपली, और घर दुरा बंधवाए कर जोगाड़ करत ही। तब चितरंजन बाबा गुरु आयो, पिंकी आयो आलक हमर घर में, तो देखलक तो झंडा दिसत है। तो कहलाए देखा, कहलाए तब ढुकली सो देखत ही झंडा के। तो से खन से तो हमके तनी सुन बढ़िया लागत है, हँसी खुशी लागत है, भूखो पियास नहीं लागत रहे, भूखो पियास मन लागत है और बढ़िया तो लागत है। तो ई बहुत ही बढ़िया कोहा, बहुत कोहा संदेश हिके। होरमर एरिया तो नीम बरके एरा और एन ई वीडियो के माध्यम से अक्कुन एदना की नलख नना लगदन, जरूर जरूर एरके और इसन बरना की कोशिश ननके। इसन एन टाइम चिचे चिओन कि कै बजे इसन प्रार्थना मनो, कै बजे पूजा की शुरुआत मनो, अदिक एन टाइम चिचे चिओन। दगे तो होरमारिन जय सरना, जय सरना।